मानापमानयोस्तुल्यस् तुल्यो मित्रारिपक्षयोः सर्वारम्भपरित्यागी गुणातीतः स उच्यते मानापमानयोस्तुल्यस् मानापमानयोस्तुल्यस् मानापमानयो अल ಮಾನಾಪ ಪೂರ್ಣ ಅಕ್ಷರ ಇದೆ ಅದು ಮಾನಾಪ ಮಾನಯೋಸ್ತುಲ್ಯಸ್ ಮಾನಾಪ ಮಾನಯೋ ತುಲ್ಯಸ್ ಅಲ್ಲ ಅಲ್ಲಿ ಸ ಅರ್ಧ ಇದೆ ಮಾನಾಪ ಮಾನಯೋಸ್ ಮಾನಪ ಮಾನಯೋಸ್ತುಲ್ಯಸ್ ಯೋಸ್ತುಲ್ಯಸ್ ಮಾನಾಪ ಮಾನಯೋಸ್ತುಲ್ಯಸ್ ತುಲ್ಯೋ ಮಿತ್ರಾರಿ ಪಕ್ಷೆಯೋ ತುಲ್ಯೋ ತೂ ಮೇಲೆ ಆಘಾತ ತುಲ್ಯೋ ಮಿತ್ರಾರಿ ಪಕ್ಷಯೋ ಮಿತ್ರಾರಿ ರೀಲಿ ಹಸ್ವ ದೀರ್ಘ ಇಲ್ಲ ಮಿತ್ರಾರಿ ಪಕ್ಷ ಅಲ್ಲ ಮಿತ್ರಾರಿ ಪಕ್ಷೆಯೋ ಯೋ ದೀರ್ಘ ಹೇಳಿ ವಿಸರ್ಗ ಹೇಳಬೇಕು ಯೋಹೋ ತುಲ್ಯೋ ುಲ್ಪಕ್ಷಿ ಸರ್ವಾರಂಭ ಪರಿತ್ಯಾಗಿ ರೀ ಮೇಲೆ ಆಘಾತ ನಂತರ ಬಂದಾಕ್ಷರ ಸಂಯುಕ್ತಾಕ್ಷರ ತ್ಯಾಗಿ ದೀರ್ಘ ಇದೆ ತ್ಯಾಗಿ ಸ್ವಲ್ಪ ದೀರ್ಘ ಹೇಳಬೇಕು ಸರ್ವಾರಂಭ ಪರಿತ್ಯಾಗಿ ಗುಣಾತೀತ ಗುಣಾತೀತ ಗುಣ ಅಲ್ಲೀರ್ಘ ನುಣಾ ಸ ಉಚ್ಯತೆ ಅರ್ಧ ಮತ್ತು ಸ ಉಚ್ಯತೆ ಗುಣಾತೀತ ಸ ಉಚ್ಯತೆ ಶ್ಲೋಕ ಹೇಳುವ ಮಾನಪಸ್ತುಲ तुल्यो मित्रारिपक्षयोः सर्वारम्भपरित्यागी गुणातीतः स उच्यते माञ्चयो व्यभिचारेण भक्तियोगेन सेवते स गुणाम् समतीत्यैता मा अनुस्वा कंसी माञ्च यो व्यभिचारेण माञ्च यो व्यभिचारेण यो मेले आघात आमेले अवग्रह इदे यो व्यभिचारेण माञ्च यो व्यभिचारेण भक् भक्तियोगेन सेवते भक्ति योगेन योगेन अलि योगेन सेवते व्यभिचारेण भक्तियोगेन सेवते सेवते दीर्घदे माञ्चयो व्यभिचारेण भक्तियोगेन सेवते सगुणान् सगुणान् समतीत्यैतान् समतितैतान् अल समतीति दीर्घ त्यैतान् समतीत्यैतान् सगुणान् समतीत्यैतान् ब्रह्म भूयाय कल्पते ब्रह्म भूयाय भूधिर्घ कल्पते श्लोकेण माम् च व्यभिचारेण भक्तियोगेन सेवते सगुणान् समतीत्यैताम् ब्रह्मभूयाय कल्पते ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहम् अमृतस्याव्ययस्य च शाश्वतस्य च धर्मस्य सुखस्यैकान्तिकस्य च ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहम् प्रतिष्ठाहम् इति षट्कोनश ठ महाप्राण प्रतिष्ठाहम् अमृतस्याव्ययस्य च अमृतस्या अमृतस्याव्ययस्य च शाश्वतस्य च शाश्वतस्य च धर्मस्य शाश्वतस्य च धर्मस्य सुखस्यै कान्तिकस्य च सुखस्यै सुखस्यै अला सुखस्यै सुखस्यै कान्तिकस्य च श्लोकहिण्व ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहम् अमृतस्याव्ययस्य च शाश्वतस्य च धर्मस्य सुखस्यैकान्तिकस्य च